नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे ख़बर मां ख़बर ॾींदा हलूं त डिवीज़न डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद सवाई खान ಛಲगरी डीसी सेक्रेटरी मटियारी में डिस्ट्रक्ट इंफॉर्मेशन ऑफिस जे जारी तहमीराती कम जो जाइज़ो वरितो वियो, जॾहिं त डिप्टी डायरेक्टर इंफॉर्मेशन मोहम्मद साबिर काका डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद के कम जी अॻुभराई ऐं तरक़ियाती कमनि में पेश ईंदड़ मसइलनि बाबति तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी, जंहिं ते डायरेक्टर इंफॉर्मेशन मसइला हल कराइण जो यकीन ॾियारींदे चयो त लॻभॻि 10 करोड़ 40 लख रुपयनि जी लागत सां हैदराबाद डिवीज़न जे 8 ज़िलनि में इतलात खाते जी नयनि इमारतनि जी तहमीर जो कम जारी है, जेके हलंदड़ नए माली साल दौरान मुकम्मल कयूं वेंदियूं। इन मौके ते डिवीज़नल डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद सवाई खान ಛಲगरी एडिशनल डिप्टी कमिश्नर 2 सोहेल अहमद आराई सां मुलाक़ात करे इंफॉर्मेशन ज़िले इंतजामिया विच में राब्तो क़ाइम करण लाइ पिण ज़ोर भरियो त जीअं सिंध हुकूमत पारां ज़िले जे अवाम जी तरक्की ऐं ख़ुशहाली लाइ हलंदड़ कमनि जो मौसर पज़ीराई थी सघे। डायरेक्टर इंफॉर्मेशन हैदराबाद तहमीराती कम खे तेज़ करे वक्त सर मुकम्मल करण ऐं म्यारी तहमीराती मटीरियल जे इस्तेमाल खे यकीनी बणाइण जूं हिदायतूं ॾींदे चयो आहे त नयनि ऑफिसनि जी तहमीरात सां इतलात खाते जा ऑफिसर तोड़े अमलो बहितर माहौल में पंहिंजूं सरकारी ज़िम्मेवारियूं सुठे अंदाज सां सरअंजाम ॾेई सघंदा। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।